थे तेरे घर पे आई ने, अर तू 6 महीने का करार करके दरबार में चला गया। मन्ने कोना मना करा, सबर करा। 6 महीने तेरे शाम सुबह तेरे नाम की पूजा करी, तेरे नाम के सारे दिन गुजारे, उस तपस्या का आपने मेरे को फल दिया। पहले नंबर पर कैसे? देखे पति रूप, ए पति रूप परमेश्वर हो, तेरा निस दिन ध्यान धरूंगी। धर्म की राह, कर्म की मंजिल, नू हरदम ज्ञान करूंगी। सुबह उठ के सबसे पहले अन्न का दान करूंगी। और गौ ब्राह्मण साधु की सेवा बेईमान करूंगी। स्नान करूं तीर्थ होली ने, स्नान करूं तीर्थ होली ने, ज्ञान महल में ये मदनपाल सिंह मलिक साहब, गांव बड़ौत से, प्रेमी भाव के नाम पर 51 पार्टी को देते बहुत बहुत धन्यवाद। न्यू बोली, महाराज, आपने मेरे पे तोहमत तो लगा दी, पर इतने अगर पड़ोसी हैं, देखे तेरे गए पे तीर तुमरा, तेरे गए पे तीर तुमरा, घाली ना इस तन में। ओ तेरे आवण की आस रहती, अरे सोची हरि भजन में। पति धर्म का करूं थी पालन मैं पूरे नेम करम में। उस सीता की जो साथी सूं, चाहे धर के दे बदन में। और लूट ली धोरे जन में, लूट ली धोरे जन में। या करके रात सरदार चाप सिंह ने सोमवती की इतनी बात सुनी, न्यू बोला, सोमवती, मैं तेरे को निर्दोष मान लूंगा, पर सबूत के तौर पे मेरे को एक चीज दिखा दे। कि जब सोमवती ने इतनी बात सुनी, बड़ी खुश हुई कि मैं सबूत है, सबूत नहीं दे रहा। बोली, महाराज, क्या सबूत? न्यू बोला, मैं तेरे को फटका किताब दे के गया था, एक बार फटका किताब दिखा दे, मैं तेरे को निर्दोष मान लूंगा। ये जब सोमवती ने फटके किताब का नाम सुना, जिक्रा सुना, तो मन में अंदाजा लगाया कि भाई यहीं से तेरे साथ में धोखा हुआ। और कैसे? क्या बताया?